बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। आज जे लेक्चर में असी नाउन केसेस जे बे नंबर केस ऑब्जेक्टिव केस जे बारे में पढ़ो था। अचो तो पंहिंजे लेक्चर जी शुरुआत कयूं। ऑब्जेक्टिव केस जी डेफिनेशन है ऑब्जेक्टिव केस व्हेन अ नाउन इज यूज्ड एज द ऑब्जेक्ट ऑफ वर्ब इन अ सेंटेंस। जेकॾहिं जुमले में नाउन जेको है वो वर्ब जो मफूल बणिजे थो is said to be in the objective case त असां उनके हालत उन जेको ऑब्जेक्ट जी हालत हुंदी असां उनके हालत मफूली चवंदासूं। असां हमेशा जेको ॾिठो आहे त हमेशा जेको जुमले में कम जो कंदड़ फाइल जेको या नाउन हुंदो आहे या प्रोनाउन हुंदो आहे ऐं अहिड़े तरीक़े सां जेको हमेशा जेको त जुमले में जेको मफूल हुंदो आहे उहो भी असांजो नाउन या प्रोनाउन हुंदो आहे। त हाणे जेके उहे नाउन या प्रोनाउन हुंदा उन्हनि जी जेकी हालत हुंदी उहा हालत मफूली हुंदी। हाणे असां ॾिसो त असांजो पहिरियों जेको एग्जांपल आहे फॉर एग्जांपल पहिरियों मिसाल लिखियो आहे अली बाट अ कार, अली कार आंदी। हाणे इन जुमले में अली जेको आहे असांजो नाउन आहे ऐं इहो जुमले में जेको आहे असांजो सब्जेक्ट जो कमु करे थो पियो ऐं इन जे करे इहो असां चवंदा आहियूं सब्जेक्टिव केस आहे यानी इन जी हालत आहे उहा हालत फ़इली आहे। हाणे अली जेको आहे छा आंदो अली जेको आहे कार आंदी, कार जेको आहे असांजी नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे उहो ऑब्जेक्ट जो कमु करे थी पए इन जे करे इहो असांजो ऑब्जेक्टिव केस आहे जंहिंखे असां सिंधी में चवंदा हालत मफूली। त हाणे ॾिसो असांजो जुमिलो आहे अली बाट अ कार, इहो सॼो जुमिलो आहे। इन जुमले में असांजो जेको आहे फाइल आहे, फेल आहे ऐं आख़िर में जेको कार आहे इहो असांजो मफूल आहे। इन जे करे हिन फाइल जी जेकी हालत हूंदी हालत फ़इली हूंदी जंहिंखे असां अंग्रेजी में सब्जेक्टिव केस या नॉमिनेटिव केस चऊं था ऐं उन खां बाद में कार जेको असांजो ऑब्जेक्ट आहे त उन जी जेकी हालत हूंदी हालत मफूली हूंदी जंहिंखे असां अंग्रेजी में ऑब्जेक्टिव केस चऊं था पिया। अहिड़े तरीक़े सां असांजो ॿियो जुमिलो आहे उनमें स्टूडेंट्स सॉल्व प्रॉब्लम्स। शागिर्द जेको आहे उहो प्रॉब्लम जेको आहे उहो हल कनि था। असांजो जेका स्टूडेंट्स आहिनि इहो असांजो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे इहो सब्जेक्ट जो कमु करे थो पियो इन जे करे इहो जेको आहे असांजो सब्जेक्टिव केस आहे यानी इन जी जेकी हालत आहे उहा हालत फ़इली आहे। उन खां पोइ सॉल्व असांजो वर्ब आहे ऐं आख़िर में प्रॉब्लम जेको आहे नाउन आहे ऐं इहो जुमले में जेको आहे मफूल जो कमु थो करे इन जे करे इहो जेको आहे असांजो ऑब्जेक्टिव केस आहे ऐं इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत मफूली हूंदी। असां हिनखे चवंदा हालत फ़इली छाकाणि त फ़इल आहे, फ़इल जी जेकी हालत हूंदी उहा हालत फ़इली हूंदी। हे असांजो मफूल आहे इन जे करे मफूल जी जेकी हालत हूंदी हालत मफूली हूंदी। उन खां पोइ आहे टीचर टॉट ग्रामर, उस्ताद ग्रामर सेखारी। इन में टीचर जेको आहे असांजो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे सब्जेक्ट जो कमु करे थो पियो इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत फ़इली हूंदी। उन खां पोइ वर्ब ऐं उन खां बाद में आख़िर में जेको आहे असांजो मफूल आहे ऐं मफूल असांजो जेको आहे इहो ग्रामर जेको आहे नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे मफूल जो कमु करे थो पियो इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत मफूली हूंदी। ठीकु। उन खां पोइ आहे हिना वियर्स मेकअप, हिना मेकअप करे थी। हिना जेको आहे असांजो नाउन आहे ऐं हिते जेको आहे जुमले में सब्जेक्ट जो कमु करे थो पियो इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत फ़इली हूंदी। हे असांजो वियर्स जेको आहे उहो वर्ब आहे ऐं उन खां बाद में असांजो मेकअप जेको आहे उहो नाउन आहे ऐं जुमले में जेको आहे उहो ऑब्जेक्ट तौरु इस्तेमालु थिए थो पियो इन जे करे इन जी जेकी हालत हूंदी उहा हालत मफूली हूंदी यानी ऑब्जेक्टिव केस असांजो ॻणिबो। उन खां बाद में असांजो पंजो आख़िरी नंबर जुमला जंहिंमें बॉयज़ रीड आ स्टोरी, छोकरा कहाणी पढ़ंदा। त बॉयज़ जेको आहे नाउन आहे ऐं हिते जुमले में असांजो जेको आहे एज सब्जेक्ट तौरु इस्तेमालु थियो आहे इन जे करे इहो सब्जेक्टिव केस आहे नॉमिनेटिव केस आहे असांखे चवंदा आहियूं असांजो हालत फ़इली आहे। उन खां बाद में वर्ब आहे ऐं वर्ब खां बाद में आख़िर में असांजो नाउन आहे जेको जुमले में जेको आहे एज ए ऑब्जेक्ट तौरु इस्तेमालु थियो आहे इन जे करे इन जी जेकी हालत आहे उहा हालत फ़इली आहे। चवण जो मक़सदु इहो आहे त जुमले में हमेशह जेको आहे त फाइल, फेल ऐं मफूल अक्सर जुमले में असां ॾिठो वञे त SVO यानी सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट इहे शयूं टे शयूं जेको आहे जुमले में हमेशह हूंदियूं आहिनि। उनमें जेको फाइल हूंदो आहे उनजी हालत जेको आहे हालत फ़इली ॻणिबी आहे ऐं जेकॾहिं जुमले में मफूल हूंदो आहे त उनजी हालत जेको आहे मफूली ॻणिबी आहे। त अॼु जे जुमले में बि असां जेको आहे सिर्फ़ु नाउन जे बारे में पढ़ूं था पिया इन जे करे असां जेको आहे नाउन जो ई जेको आहे सब्जेक्टिव केस ऐं ऑब्जेक्टिव केस जेको आहे उहो डिस्कस कयूं था पिया न कि असां जेको आहे प्रोनाउन खे जेको आहे हिते डिस्कस कयूं था। सिर्फ़ु इन जे लाइ त इंशाअल्लाह जेको आहे प्रोनाउन वारे ई जेको आहे चैप्टर में प्रोनाउन वारे ई जेको आहे लेक्चर में असां जेको आहे प्रोनाउन जे बारे में पढ़ंदासूं। हमेशह जेको आहे जुमले में फाइल या मफूल जेको आहे उहो या त नाउन हूंदो आहे या प्रोनाउन हूंदो आहे। इन जे करे जेको आहे सिर्फ़ु असां
पढ़ूं भी जेको आहे नाउन था पिया, इन जे करे जेको असां नाउन जा ई केस जेको आहे उहे डिस्कस कयूं था पिया। असां जेको आहे इन खां पहिरियों जेको आहे सब्जेक्टिव केस जे बारे में पढ़ियोसीं ऐं अॼु जे लेक्चर में असीं जेको आहे ऑब्जेक्टिव केस जे बारे में पढ़ियोसीं। जेकॾहिं तव्हांखे असांजो लेक्चर पसंदि आयो आहे इनखे लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी खे सब्सक्राइब कयो। महिरबानी।